ऐङ्कारी षष्ठिरूपायै ह्रीङ्कारी प्रतिपालिका क्लीङ्कारी कामरूपिण्यै बीजरूपे नमोऽस्तुते चामुण्डा चण्डघाती च यैकारी वरदायिनी विच्चे चाभयदा नित्यम् नमस्ते मन्त्ररूपिणी धाम् धीम् धूम् दुर्जटेः पत्नी वाम् वीम् ॐ वागधीश्वरी क्राम् ह्रीम् ह्रूम् कालिका देवी शाम् श्रीं शूं मे शुभम् कुरु हुं हुं हुङ्काररूपिण्यै जम् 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 जम्भनादिनी ह्राम् ह्रीम् ह्रूम् भैरवी भद्रे भवान्यै ते नमो नमः अम् कम् टम् टम् तम् पम् यम् शम् ह्रीम् धूम् ऐम् ह्रीम् हम् शम् धियाग्रम् धियाग्रम् त्रोटय त्रोटय दीप्तम् कुरु कुरु स्वाहा।